ମାନେ लगरे पंच केते बेले जाने संगति आलापा से पजन देखने के दर्शन नहीं साथ में से आसी भी नहीं अलेपा हाँ आसिबे म साथ निसासिबे में ये बोला अपालो ये देखिलु संगत मने साथ में ना ये डिया में अपेक्षा करी विरक्त लग से लेने संगता आलापा ये ठिकाना मत चाल जी बा लाइलापा आ किति छड़ा पे क्या करबालो तार ठीक है संगत मने देखना कानरे नन्नो फुला फुटी किती सुंदर देख जाउची आलो ए बोला अपालो देख से भागरे फुला गुड़ा फुटी किती सुंदर देख जाउची नाही आलापा ए बोला अपालो संगता बोला मोरालो संग मकारा दिखा से फूला किरे सुंदरा जाई तुली आणि दिया पुष्पा आणि सजई दिया गबा मोरा जाई तुली आणि दिया पुष्पा आणि सजई दिया गबा मोरा आणि सजई दिया गबा मोरा ए जाई तुली आणि दिया पुष्पा आणि सजई दिया गबा मोरा जाई तुली आणि दिया पुष्पा आणि सजई दिया गबा मोरा पेंथा मली मालती दिसे केड़े सुधारा से फुले बासी रस सोसिनी सते कला भमरा पेंथा मली मालती दिसे केड़े सुधारा से फुले बासी रस सोसिनी सते कला भमरा मोला कथकु मना करना जाय तुलिया नाना हो जाई तुली आणि दिया पुष्पा आणि सजई दिया गबा मोरा जाई तुली आणि दिया पुष्पा आणि सजई दिया गबा मोरा साक्षी आलो ए बोल मने अपालो देखले फुला फुड़ी तो किती सुंदर देख जाउची कौन करबा से फुला गुड़ा ना सदर भारी ऊपर अच्छिलो संगता आलापा इलाज किरणा से तो ताकि से फुला गुड़ा का संग्रह करी मगे बा आलापा ठीक अच्छिले संगता इल बाबू आज से तो ताकि ना किची उच शिक्षा दबा को पड़बे मखे मने आलापा रागी की ना
ତା ସହିତ ମୁଁ ଚମାରି କଥା ହେବିନି। ହାଲୋ ଏ କଥା ଯେମିତି ତମେ ତାକୁ ନ କହିଲେ ସଙ୍ଗତା। ହାଲୋ ଠିକ ଅଛି, ଚାଲ ସେଇଟା ଆମେ ଅପେକ୍ଷା କରିବା। ହାଲୋ ଚାଲ ଚାଲ। कौन अच्छी सकी मैंने अपने में सच्चा चाय नदी खाएगी ଆମ କନା ତୁମ ଉପରେ ରାଗି ଛନ୍ତି। माँ पर ऐसे दे अरे खाएगी ଆସିବା ପାଇଁ ବିଳମ୍ବ କଲା ତା ପାଇଁ माँ सिवा दे बिना मजे अच्छी वाले अपने में सच्चा चाय नदी ना ए सच्चा अरे सुना सच्चा आ टमाटर के चुपरा ए प्रिया କଣିଲା सेपटे का को चाचा ମୁଁ ଚା ଘୁଟାଇଲି ତମକୁ ଯାଉଛି। और मो तुमको तते भल पाछी तमे अन्न चाहबो मु केमते सही परिबी ତମେ ଏଠି କଣ ପାଇଁ ଆସିଛ କହିଲା? मु तुम बगे सी प्रिया ଆସିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ ଜଣ ବାବୁ। ଏ ଦୟାକରି ଯୋଉ ରାସ୍ତା ଦେଇ ଆସିଥିଲ ସେଇ ରାସ୍ତା ଦେଇ ଚାଲିଛି ମୁଁ। नहीं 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 मु तुमके छाड़े खुआरे जीवी जे ହେଲେ ଦେଖ ଯୋଉ ପୁଅ କଥା ଦେଇ ନିଜ କଥା ରଖିପାରିନି ତାକୁ କଣ କଥା ଜାଣିଛ? कौन ଧୋକା अरे मु केते जगह देछि तमे एमती काई कहछ ଚା ମୁଁ ଏଠୁ जीवी नहीं मु तुमके छाड़ी खुआरे भी जीवी नहीं ଧୋକା ବାଜି ଅବୁଝା ପ୍ରୀତି अरे मु केते जगह देछि तमे एमती काई कहछ ଧୋକା ବାଜି ଅବୁଝା ପ୍ରୀତି ନାହିଁ ଶାନ୍ତି ତୋ ପାଇଁ ଆଜି କେମିତି ବୁଝିବୁ ମୋ ବେଦନାକୁ କେମିତି ବୁଝିବୁ ମୋ ବେଦନାକୁ ରଜା ପୁଅ ଫେରି ଯାତ ଅଗଣକୁ ରଜା ପୁଅ ଫେରି ଯାତ ଅଗଣକୁ काई केमती कहछ तुम ଧୋକା ବାଜି ଅବୁଝା ପ୍ରୀତି ନାହିଁ ଶାନ୍ତି ତୋ ପାଇଁ ଆଜି କେମିତି ବୁଝିବୁ ମୋ ବେଦନାକୁ କେମିତି ବୁଝିବୁ ମୋ ବେଦନାକୁ ରଜା ପୁଅ ଫେରି ଯାତ ଅଗଣାକୁ ରଜା ପୁଅ ଫେରି ଯାତ ଅଗଣାକୁ मु करी छी तमे एमती काई कहछ ಇದು ಪಚ್ಚನ್ ಕುಡಿಚಿಕ ಬೈ तमे एमती कहछ काई की ଆଉ अरे माने जाय ना ଜମାରେ ବି तम कथा शुणी ना सत्य मत भारी असभि मानुची ହସ ତୋରା ମନ କିଣା କଥାରି ଅଛି ବାହାନା ହସ ତୋରା ମନ କିଣା କଥାରି ଅଛି ବାହାନା ମତେ
ରଜା ପୁଅ ଫେରିଚା ତ ଅଗଣାକୁ ରଜା ପୁଅ ଫେରିଚା ତ ଅଗଣାକୁ ଧୋକା ବାଜି ଛାପିଛି ନାହିଁ ଶାନ୍ତି ତୋ ପାଇଁ ଅଛି କେମିତି ବୁଝିବୁ ମୋ ବେଦନାକୁ କେମିତି ବୁଝିବୁ ମୋ ବେଦନାକୁ ରଜା ପୁଅ ଫେରିଚା ତ ଅଗଣାକୁ ରଜା ପୁଅ ଫେରିଚା ତ ଅଗଣାକୁ ଏଠି ସଦର ଯିବ କି ନାହିଁ ମୁଁ ତମ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବି ଯେ ତମେ ଏମିତି କାହିଁ କହୁଛ ଦେଖ ତମର ଆସିଲେ ବାଲେ କାନ ବି ଧରିଛି ଆରେ ଥାଉ, ମାନି ଥାଉ, ଯାଅ ନା ଥାଉ, ଥାଉ, ଥାଉ। ଠିକ ଅଛି ନାଚା ମୋ ମୋର ଯାଉଛି ତମେ ଏଠି ତେଥେ ହେଇ ନାଚୁଥାଅ ମୁଁ ଯାଉଛି ଆଉ ତମେ ଏମିତି କାହିଁ କହୁଛ ଆଉ କଣ କହିବି ଆରେ ମାନି ଯାଅ ନା ଜମାର ବି ନୁହଁ ଏ ସୂର୍ଯ୍ୟ କଣ ହେଲା ତମେ ସତରେ ମତେ ଭଲ ପାଅନି ନା କଣ ଜମାର ବି ନୁହଁ ଯାଉଛି ମୁଁ ହେ ପ୍ରିୟ ତମ ମୋର କର ନା ମତେ ପର ଏ ଭଲ ପାଇ ମତେ କରିନିଆ ନିଜର ଆରେ ମାନି ଯାଅ ନା ହେ ପ୍ରିୟ ତମ ମୋର କର ନା ମତେ ପର ଏ ଭଲ ପାଇ ମତେ କରିନିଆ ନିଜର ତମ ପ୍ରେମରେ ହେଲି ପାଗଳ ତମ ପ୍ରେମରେ ହେଲି ପାଗଳ ଅସଲ ସୂର୍ଯ୍ୟ ମୋର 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 ଅସଲ ସୂର୍ଯ୍ୟ ମୋର କଣ ଚାଲିଛି ସବୁ ଭଲ ପାଇବା ଚାଲିଛି ଛି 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 ଲାଜ ସାମୁ କିଛି ନାହିଁ ସମସ୍ତେ ଚୁମକଟି କରୁଛି ଆରେ ଭଲ ପାଇବା ଚୁମାଟେ ଦେଇଦେଲେ ଏଥିରେ ଅସୁବିଧା କଣ ହେଇଗଲା ଆରେ ମାନି ଯାଅ ନା କେବେ ବି ନୁହଁ ମ ଯେବେଠୁ ମୁଁ ତମକୁ ମୁଁ ପ୍ରଥମେ ଦେଖିଲି ଦେଖିଲା ବେଳଠୁ ଭଲ ପାଇଗଲେ ଯେବେଠୁ ମୁଁ ତମକୁ ମୁଁ ପ୍ରଥମେ ଦେଖିଲି ଦେଖିଲା ବେଳଠୁ ଭଲ ପାଇଗଲି ତମେ ମୋ ଆରମ୍ଭ ତମେ ମୋ ଶେଷ ଭଲ ନ ପାଇଲେ ଖାଇବି ବିଷ କଣ ହେଲା ସେତେ କହୁଛି ତମେ ଯଦି ଭଲ ପାଇବନି ତାହେଲେ ଏଇଠି ଆତ୍ମହତ୍ୟା କରି ମରିଯିବି ମୁଁ ସାଧାରଣ ତ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଅ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି ପ୍ରିୟା ଠିକ ଅଛି ଯାଅ ତମ ଇଚ୍ଛା ତମ ଯାହା କର ମୋର କିଛି ଚାଷ ତମେ ଏମିତି କାହିଁ କହୁଛ ଆଉ କଣ କହିବି ଆରେ ମାନି ଯାଅ ନା ଜମାର ବି ନୁହଁ ହେ ପ୍ରିୟ ତମ ମୋର କର ନା ମତେ ପର ଏ ଭଲ ପାଇ ମତେ କରିନିଅ ନିଜର ତମ ପ୍ରେମରେ ହେଲି ପାଗଳ ତମ ପ୍ରେମରେ ହେଲି ପାଗଳ
असल सुजा मोरा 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 असल सुजा मोरा इतना जे जाना एमती चाहे जगह की जा इच्छा तो होची दांत को हाते थी ना काहे की कौन की जब अरे चुमाटा दे देले एतर असुविधा कोन होई गला जे कल तो भले पाइली बोली अरे मुके तो तुमको दे बोलो ए बोची तुमको चमर भले पाइली ए सच्चा कौन है आ तुम कोन कई बुझाई बिचे जदि छाती चली के देखि वंदा ताले देखि दे छाती भीतर के बोला तमरे ही ना ताऊ मो आसीवा टिके विलंबाला बोले मो पर राखे तो मैं एमती कहछ ना अरे सत कहछ प्रिया मु तुमको होता दे भले पाछि तम बिना क्षणिक मते बंची पारिबिनी ताले कोनटा करबो मुड़ी सुनी तमे तो सत्तर मना कर देबो ताले सत कहछ एटी आत्महत्या मारी जीवी मो देख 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 केते मिचो जानो और तुम चाबू के धइछि न कर आ तुम केमती छे कहला अरे मो मरिबा कथा कहछ तुम करा खुशी रे उच्छन हो जाउ छे सेमिति देखि जाछि सेमिति काहे छी अरे मो मरिबा तुमको दुख लागिबनी चमर बिली सत कहछ सत हेला प्रिय सारा दुनिया जानी दिला हम भला पाइबा कथा चिरण खुजणा सूर्यर ठिकाना बोले तुलु होइले मो आखि प्रेम मो जिंदगी तुलु होइले मो आखि प्रेम मो जिंदगी कोटिए इधर कोटिए सपना तू सुरजा मुकिरण तू सुरजा मुकिरण पहाड़ तुम नई मो देह तुमर जाई मो पहाड़ तुम नई मो देह तुमर जाई कोटिए हरे तुई जीवन मो तुरजा तू किरण मो तुरजा तू किरण अरे काहे की मते बंचेला काहे की बंचेला मते अरे मते जाइले मरी बजे सेठ मरी जाइले बोलाई जाता त मते बंचेला काहे की अच्छा ए चला आसिला आ इछरे चल गेल निज को कोन भाबछ के आ तबे कण भाबी छक इच्छा वाला भला पाइबो नल मरमना ठेली देबो देख तुम विलंबर आसिले बोली तुम पर रागी के ममती करतिली ए प्रिया कोन तुम कहीं भल पाउची मते भला पाछु मोरा विश्वास नै जता मते भला पाछु बोली आज मो विश्वास तमे भांगी देई सरछ आ केबे मते विश्वास करबी नै जे तमे मते भला पाउथिला बोली एमती काहे कोछ जी सत कुछ मु तुम कहीं भल पाउची अरे मके तो तुमको भला पाई नै तमे एठु चली जाओ नल मु चल जाउ छला चमर बिजी आ तमे एमती काहे कहछ ठीक अछि मु चली जाउ छी सुना केबे मते डाकिबा भाई चेष्टा मते करबनी करिला जाउ छला आ के मते आसीबी नेला राशि का जुबा से खरा ऋतु राजा हिनागरा आस जा पुढे धर आस ना एमती छिडाई दाला प्रेम उछोडी पडछि नै राशि
राति काजू बसे खरा ऋतु राजा हिना करा राति काजू बसे खरा ऋतु राजा हिना करा करनाए मते पारा मते कारिनी आहनी जरा करनाए मते पारा मते कारिनी आहनी जरा ତମେ ସତରେ ପାଗଳି ଦେଇଛ ନା କଣ ଏମିତି କାହିଁ ହଉଛ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ଏମିତି କହିଦେଲି। ଭଲ ପାଇଲେ ଏମିତି ପଦ ପଦ ଠେଲି ଦିଅନ୍ତି ନା କଣ आस है किरण साथी तुम्हें मो प्राणर पति पिलासी बेलु तुमको केते अपेक्षा करिछि आस है किरण साथी तुम्हें मो प्राणर पति पिलासी बेलु तुमको केते अपेक्षा करिछि ए उचुला चौबन भोग कर सुना धन ए उचुला चौबन भोग कर सुना धन करनाए मते पारा मते करिनी निजरा करनाए मते पारा मते करिनी निजरा କହିଲେ ପରା ତମେ ଏଠି ଜାଣିଛ ଆଜି ମତେ ଆସିବ ଆରେ ସବୁ କଣ ହଉଛି ଆରେ ସମସ୍ତ ସାମ୍ନାରେ ଏମିତି କରିଛ ଲାଜ ସବୁ କିଛି ନାହିଁ ନା କଣ ଆଉ ସମସ୍ତ ସାମ୍ନାରେ ଚାପୁଡ଼ି ଧରିଛ ଏସବୁ କଣ ଠିକ ହେଲେ ପକେ ତ ତମକୁ ଭଲ ପାଇଲେ ତମେ ଏଠି ଯିବ କି ନାହିଁ କହିଲ ଜମାରେ ଯିବୁ ସତ କହିଛ ଏ ସୂର୍ଯ୍ୟ ତମ ଚାଲିଚଳନ କିଛି ବି ଠିକ ଲାଗୁନି ଆପ ଭଳିଆ ତମେ ନୁହଁ ପୁରା ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇସାରିଛ ମାନେ ମାନଟେ ଅଛି କଣ ତୁମେ ପୁରା ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇସାରିଛ ତମେ ମତେ ଆଉ ଭଲ ପାଉନ ସେଥିପାଇଁ ତମେ ଏମିତି କହୁଛ ନା କହିଲେ ତ ଭଲ ଜାଣି ସାରିଲିଣି ତ ଚଲନା ଏ ସୂର୍ଯ୍ୟ ଜାଣି ସାରିଲିଣି ତ ଚଲନା କାଇଁ ଦେଖିବି ମୁଁ ବୁତା ସପନା ଆଉ ଜମାରୁ अपने तो सते प्रेम ଆଉ ଜମାରୁ अपने तो सते प्रेम आस है आस रसिक मो पाखकु आस आस है आस पाखकु आस गाल दिया चुमन धरछु तुम चरण छाड़ी दियो हे गुमान तुम्हें तो अटा मोर प्रथम प्रेम तुम्हें तो अटा मोर प्रथम प्रेम
ଦିନର ସାଥୀ ବୋଲି ଦେଇଥିଲି ମନ ଆଉ କିସେ ଭାବ ମୋହେ ପପୁରାଣ ନାଇକି ମୋହେ ସରମ ଦୋଛ ଏତେ ଜଖମ ମନ ମୋ ବଚନ पगल के कहली बोली धरची मुकाना सासरी मिसी गरबा में मधु मिलाना कहबई कपना कहबई कपना प्रेम मन सुज किरणा चुप बीती जाऊ अछि एही दिना कामर भी देली मोए जोहरा प्रेम बंधना रे कर बंधना प्रेम बंधना रे कर बंधना ଆଉ ଜମାରୁ अपने तो सते प्रेम ଆଉ ଜମାରୁ अपने तो सते प्रेम ତମେ ଏଠି ଯିବ କି ନାହିଁ ଶେଷ ଥର ଭାଇ ପଚାରୁଛି ତମେ ଏଠି ଯିବ କି ନାହିଁ सदर बल पानी ଭଲ ପାଏନି राग शिखर पाइछि ଆଉ କିଏ ହେଲେ କରିବି ନା କଣ करू ना ଏ ବହୁତ ଦୁଷ୍ଟମି ହେଇଗଲା ତମେ ଏଠି ଯିବ ନା ମୁଁ ଚାଲିଯିବି तम कथिला भल पाबरे एमती दुष्टमी रहिले भल पाबरे लाभ हो कण ଆଚ୍ଛା ସେତେବେଳେ ଏ କଥା ବୁଝିଲନି ପ୍ରେମ ବହୁତ ଉଛୁଳି ପଡ଼ିଥିଲା ठीक अछि आवश्यक तो कोनी जाउछि मु ଆଉ ଯାଏ ନା हमर ଆଉ ମୋ କଣ ଚାପଡ଼ି ଦେଇ ଶିଖି ନା କଣ ସତରେ ଚାଲିଗଲେ ନା କଣ ସତରେ ସୂର୍ଯ୍ୟ କେମିତି ରଗାଇଲେ ନା ଭାରି ଆନନ୍ଦ ବି ମିଳୁଛି ଏ ଆମ ଭଲ ପାଇବା କଥା ଆମେ ପୁରା ଏଇ କଅଁଳ ଉଦ୍ୟାନ ଭଲ ପାଇଛି ସେ ମୋ ବିନା ମୁଁ ତାଙ୍କ ବିନା ବଞ୍ଚିବି କେମିତି ଏ ପ୍ରିୟା ଆସେ ନା ସୂର୍ଯ୍ୟ ଏ ସୂର୍ଯ୍ୟ कणिला କଣ ହେଲା कांडकिला କିଏ ଡାକିଲା ତମକୁ तमे डे ମୁଁ ଡାକିନି ଆଉ ସତ କହୁଛ ମୁଁ ଡାକିନି ତମକୁ पता लागले तुम डाकिले बोली ତମେ ସତରେ ନା दौड़ी आसी ପ୍ରେମରେ ପାଗଳି ଯାଇଥିବ ସେଥିପାଇଁ ତମକୁ କେମିତି ଲାଗୁଛି ହେଲା आज मते पागल भी कोचिन एमिति कि डांसबा तम पागल छिबो फिल्म नथि सेई दिन कपे ଆରେ ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯିବି ବୁଝ ତତେ କେବେ ବି ଖୋଜିବିନି ହେଲା ଆଉ ଯା ଏଠୁ ऋषि बापा मु जाउछि ଆଉ ଯା ନା जाउछि आज जीवो कि नहीं? जाउछि ଆଉ ଯା ସତରେ ଚାଲିଗଲେ ନା କଣ ଏ ସୂର୍ଯ୍ୟ ସତ କହିଲା ତମେ ମୋ ବିନା ବଞ୍ଚିପାରିବ ଆମେ ପୁରା କଥା ଦେଇଛି ଆମେ ଏଇ ଜନ୍ମର ସାଥୀ ନୁହଁ ଆମେ ହଉଛେ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ ବୋଲି ତମେ ମୋ ବିନା ମୁଁ ତମ ବିନା ବଞ୍ଚିବି କେମିତି ଏ ପ୍ରିୟା ଆସେ ନା ସୂର୍ଯ୍ୟ ଏ ତମେ ସତରେ ଚାଲିଗଲେ ନା କଣ ସୂର୍ଯ୍ୟ ଏ ପ୍ରିୟା तो मत बाड़ाइछ क्या बाड़ाइल कांडकिला किए डाकिला तुमको तमे डे मोड़ आगे नहीं केता मिछ खाबे किरण तम जद मिछ खाबे आसनी ताल मिछ कहतिल अरे गण मैं बिच्छा कहली देख तम जद मिछ खइले भी तम मन कथा मु ठीक बुझी पाउछि तम पछ पड़े लुचि मु सब सुनि सारिछि सब सुनी पाइछ हाँ। तार मैं कंटा कहते कि तमे कहतिला ए प्रिया सतगण चाली गल खण हम भल पाउछि 7 जन्मर भल पाबु तट मजे था ताले सब सुनी पकैछ ताले ए ड्यूटी के आछ अरे आसे ना आसीबा कि नहीं कोनिला आजे बागा को एवरिया एमती चमकी पड़ जगह पे तारे दो चाओ एवरिया कोनिला ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ହୁତ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି सतरी ହଁ ପ୍ରିୟା ଏଇଠି ମୁଁ ତୁମକୁ କଥା ଦେଲି
ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ଆଉ ନିଶ୍ଚୟ ବିବାହ କରିବି ମା ସତେ ଏ ସୂର୍ଯ୍ୟ ହଁ ଏଇଥର ବିଶ୍ୱାସ ହେଇଗଲା ନା ମୁଁ ତମକୁ କେତେ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ହଁ ପ୍ରିୟ ଏଥର ବିଶ୍ୱାସ ହେଲା ଯେ ସତେ ତ ମତେ ଏତେ ଭଲ ପା ବୋଲି ଏ ପ୍ରିୟ ଆମେ ଏଇଠି ବୈଷମ କଥା ହେଲେନି ନା ହେଲେ ଆସନ୍ତାକାଲି କିନ୍ତୁ ଦେଖାବ ଏଇ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ତ ମତେ ସେକେତେ ପାଇଁ ଆସିବ ନା ନାହିଁ କହିଲ ତମେ କହିବ ଆମ କଣ ଆସିବିନି ଅବଶ୍ୟ ଆସିବି ପ୍ରିୟ ଆସିଲେ ନା ଏମିତି ଖୁସି ଖବର ଜଣାଇବି ସତରେ ତମ ଜୀବନରେ କେହି ମତେ ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବନି ତାହେଲେ ବି କହନା ପ୍ରିୟ ଆରେ ଏବେ କହିଲେ ଆସନ୍ତାକାଲି ଆସିବ କିଏ ତମେ ନା ସତରେ ଦିନକୁ ଦିନ ଭାରି ଦୁଷ୍ଟ ହେଇଯାଉଛ ଆରେ ଏମିତି କାହିଁ କହୁଛ ଆରେ ଭଲ ପାଇବାର ଯଦି ଏମିତି ଦୁଷ୍ଟାମି ନଥାଏ ଭଲ ପାଇ ଲାଭ ବା କଣ ହଁ ଥାଉ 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 ଆଉ ବେଶୀ ପ୍ରେମ ପାଠ ପଢାଅନି ହେଲା ଚାଲ ଚାଲ ଯିବା ତାଇଲେ ଠିକ ଅଛି ଚାଲ ଚାଲ ଚାଲ